इस जिंदगी चलदे-चलदे असें इ'यां बमारियां होई जंदियां कि जेह्ड़ियां असें छुड़ियै जाना निं चांह्दियां। ते में अज्ज तुसें इ'यै क्हानी सनाने जा दी आं। इक बंदा हा, 38 साल थमां उसी अद्धरंग दी बमारी ऐ ही ते ओह् बड़ा परेशान हा। ते जेह्की में तुसें क्हानी दस्सने जा दी आं, तां ओह् बड़ी पराने समें दी ऐ। उस बेल्लै लोक विश्वास करदे ऐ हे कि इक तलाऽ दे बिच फरिश्ते आंदे हे साल दे इक बार, ते जदूं उसी पानी ल्हांदे हे, तां जेह्ड़ा बंदा पैह्लें पुजदा हा, ओह् हर इक बमारिया शा ठीक होई जंदा हा। ते ओह् बंदा बी उत्थें तलाऽ दे कच्छ बैठा रौंह्दा हा। ओह् हर साल इंतजार करदा हा कि जदूं पानी हल्लोग तां में पैह्लें पुजगा और में उसी छूह्गा तां में ठीक होई जागा। लेकिन उसदे शा पैह्लें दूए लोक जाइयै छूह्ड़दे हे ते ओह् बेचारा इंतजार ही करदा रौंह्दा हा। ओह् इ'यै सोचदा हा कि कोई औग ते मिगी उत्थें पानियै कश तक लेई जंदा हा तां में ठीक होई जंदा हा। ओह् बेचारा आपूं बी निं पुज्जेआ 38 साल तक्कर, और उसी कुसै बी निं लेता पानियै कोल कि ओह् ठीक होई जाए। तां ओह् फिर बड़ा नराज था अपनी जिंदगी सा। ते इक दिन यीशु मसीह आए ते उत्थें उसी आइयै पुछदे कि केह् तूं चंगा होना चांह्दा? में तेरियै गल्ला आया। तां उस आखेआ, "हां, में चंगा होना चांह्दा।" यीशु मसीह ने आखेआ, "उट्ठ, बिस्तरा चुक्क ते जा।" ते उ'न्नै दिक्खेआ अपने पैरें जिस समें, तां उस समें च जान आई गेई ते ओह् उट्ठेआ ते खुशी दे मारे नच्चना लगेआ ते यीशु मसीह दा शुकर कीता ते ओह् खुशी-खुशी घर गेआ। ते जेकर तुस बी अपनी जिंदगी च परेशान ओ, कोई अपनियां बमारियां सा जेह्ड़ी तुसेंगी छुड़ियै नेईं जा दी ऐ, तां अज्ज तुसेंगी बी यीशु मसीह पुछदा ऐ कि केह् तुस चंगे होना चांह्दे ओ? तां यीशु मसीह तुसेंगी बी अज्ज चंगा करना चांह्दा ऐ। ते तुस बी यीशु मसीह आखी सकदे ओ कि अस भरोसा करदे तेरे उप्पर और तू असेंगी चंगा कर, ते जरूर तुसेंगी यीशु मसीह चंगा करोग।